नमस्कार दोस्तों, सब भोजपुरी सुने वाला, भोजपुरी चाहे वाला, भोजपुरी जाने वाला, भोजपुरी लिखे वाला, भोजपुरी गावे वाला और भोजपुरी समझे वाला सब श्रोता भाई के हमार दिल से प्रणाम बा, नमस्कार बा, आदाब बा। और जहाँ भी अपना बिहार, यूपी या राजस्थान, बंगाल, उड़ीसा या फिर विदेश में भी जो भी सुने वाला बारन लोग, मलेशिया, कनाडा, अमेरिका और लंदन में, वो सब लोग के हमार प्रणाम बा, नमस्कार बा। और हमार एगो नया चैनल आज आवता भैया, जेकर नाम बा हमार जौन भोजपुरी। और वो हमार जौन भोजपुरी पर एगो बहुत ही सुंदर देवी गीत बहुत जल्द आवे जा रहल बा, जेकर टाइटल बा माँ के चमत्कार लंदन में। जी हाँ, माई के चमत्कार लंदन में। और ओकरा गावे जा रहल बाड़ी शिल्पी राज और हमार भाई, हमार दोस्त, हमार मित्र अशोक अलबेला जी, और जौना के हम बड़ा प्यार से लिखले बानी और रउआ लोग सुने बहुत अच्छा लागी। और हमार एगो वादा बा रउआ लोग से कि हमार जौन भोजपुरी चैनल हम लॉन्च कैनी हा, वह चैनल पर एक भी अश्लील कंटेंट हम ना डालम। एको गो भी अश्लील गाना हमारा चैनल से ना रिलीज होई। और अगर रिलीज होई तो रउआ लोग ज़रूर हमरा के कमेंट करके कंप्लेन करब। बाकी हमार चैनल के प्यार दुलार और आशीर्वाद दी, बस ये आशा करतानी। और अच्छा लागे तो लाइक कर देम, शेयर कर देम और कमेंट ज़रूर करम। नमस्कार, प्रणाम।